हेलो अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण ॾिसंदासीं त पाइथन लैंग्वेज में स्ट्रिंग डेटा टाइप छा हूंदी आहे या असां मल्टी लाइन स्ट्रिंग्स कीअं क्रिएट करे सघंदा आहियूं। यादि रखो त पाइथन में कैरेक्टर या CHAR चार डेटा टाइप न आहे। चार डेटा टाइप जी जाइ ते बि असांजी स्ट्रिंग डेटा टाइप आहे, जॾहिं त ॿियनि लैंग्वेजिस C++ ऐं जावा में सिंगल लेटर या सिंगल कैरेक्टर खे स्टोर करण जे लाइ चार डेटा टाइप मौजूदु आहे ऐं जावा में मल्टीपल कैरेक्टर्स यानी सीक्वेंस ऑफ कैरेक्टर्स खे स्टोर करण जे लाइ स्ट्रिंग डेटा टाइप मौजूदु आहे। पर पाइथन में सिर्फ़ु स्ट्रिंग डेटा टाइप आहे जेका मल्टीपल कैरेक्टर्स यानी सीक्वेंस ऑफ कैरेक्टर्स जे लाइ बि साॻी स्ट्रिंग आहे ऐं सिंगल कैरेक्टर जे लाइ बि साॻी स्ट्रिंग आहे। सो हाणे पाण ॾिसूं था त असां हिकिड़ो वेरिएबल ठाहियोसीं str1 जे नाले सां, उन में स्टोर था करायूं काई बि स्ट्रिंग। पाइथन में जॾहिं असां क्रिएट कंदासीं त उनखे डबल कोट या सिंगल कोट में इनक्लोज कंदासीं या बंदि कंदासीं। लेट्स से असां डबल कोट में बंदि था कयूं हेलो। हाणे जॾहिं असां इन str1 वेरिएबल खे प्रिंट कराईंदासीं str1 या डेटा टाइप ऑफ str1 था ॾिसणु चाहियूं त उहो ॿुधाईंदो त इहा स्ट्रिंग डेटा टाइप आहे। हाणे ॾिठो त हिन ॿुधायो हेलो प्रिंट करायो आहे जॾहिं str1 खे, त हुन में स्ट्रिंग कॉन्स्टेंट हेलो रखियलु आहे ऐं हुनजो क्लास या डेटा टाइप str। सो हेलो असांजो स्ट्रिंग डेटा टाइप जो वेरिएबल आहे। इन हेलो खे असां डबल कोटेशन जे ज़रिए क्रिएट कयोसीं। साॻे ई तरीक़े सां असां हिकिड़ो ॿियो वेरिएबल str2 जे नाले सां था ठाहियूं ऐं उनखे असां सिंगल कोट जे ज़रिए था क्रिएट कयूं। सिंगल कोट में असां लिखियोसीं लेट्स से वेलकम ऐं जॾहिं असां हिनखे प्रिंट कराईंदासीं प्रिंट थिए str2 ऐं डेटा टाइप ऑफ str2 यानी टाइप फंक्शन जे ज़रिए डेटा टाइप मालूम कंदा आहियूं। जीअं असां प्रिंट करायोसीं त वेलकम जे लाइ बि ॿुधाई त उनजो क्लास या डेटा टाइप str यानी स्ट्रिंग आहे। सो हाणे असां ॾिसूं था त पाइथन में सिंगल वेरिएबल या सिंगल लेटर्स खे स्टोर करण जे लाइ कहिड़ी डेटा टाइप आहे। असां str3 जे नाले सां हिकिड़ो वेरिएबल ठाहियोसीं ऐं उन में असां सिंगल कोट या डबल कोट में लेट्स से असां हिकिड़ो सिंगल लेटर a लिखियो आहे ऐं जॾहिं असां प्रिंट था करायूं str3 खे हुनजी डेटा टाइप खे str3 ॿुधाईंदो त इन सिंगल लेटर जे लाइ बि स्ट्रिंग डेटा टाइप। सो हिन प्रिंट कयो a ऐं हुनजी क्लास या डेटा टाइप बि ॿुधाई त स्ट्रिंग। इन खां अलावा पाइथन में मल्टीपल लाइन्स वारी स्ट्रिंग्स बि हूंदियूं आहिनि। उनखे बि क्रिएट करण जो तरीक़ेकार छा आहे त असां मल्टीपल लाइन्स ते मुश्तमिल स्ट्रिंग खे 3 टाइम्स डबल कोट या सिंगल कोट में लिखंदासीं। लेट्स से असां हिकिड़ो मल्टी लाइन जे नाले सां वेरिएबल ठाहियोसीं ऐं उनखे 3 टाइम्स जे कोट माना स्टार्टिंग कोड बि 3 हुजनि सिंगल कोट में या डबल कोट में ऐं एंडिंग कोड बि 3 हुजनि। हिते जेको कुझु बि असां लिखंदासीं लेट्स से असां लिखियोसीं वेलकम टू पाइथन प्रोग्रामिंग लैंग्वेज। हाणे हीअ असां स्ट्रिंग 3 कोट्स में हुनखे इनक्लोज कयो आहे ऐं उहा स्ट्रिंग 5 लाइनुनि ते मुश्तमिल आहे। हिन स्ट्रिंग खे जेकॾहिं असां प्रिंट था करायूं प्रिंट थिए मल्टी line and data type of multi line रन कयोसीं त जीअं ई असां हिनखे 5 लाइनुनि ते स्ट्रिंग ॾिनीसीं त एज़ इट इज़ हिन ॿुधायो वेलकम टू पाइथन प्रोग्रामिंग लैंग्वेज। हुन प्रिंट करे ॾेखारियो
साॻे ई तरीक़े सां जहिड़े तरीक़े सां असां वेरिएबल खे 5 लाइनुनि ते स्ट्रिंग ॾिनीसीं त उहा 5 लाइनुनि वारी स्ट्रिंग उन मल्टी लाइन वेरिएबल में रखी ऐं जॾहिं प्रिंट कराईंदासीं मल्टी लाइन वेरिएबल खे त एज़ इट इज़ उहा स्ट्रिंग प्रिंट थी ऐं हुनजी डेटा टाइप या क्लास ॿुधाई त ही str यानी स्ट्रिंग आहे। हाणे जेकॾहिं असां इहा ई स्ट्रिंग मल्टी लाइन वारी स्ट्रिंग डबल कोड जे ज़रिए था क्रिएट कयूं, लेट्स से असां चयोसीं 3 times डबल कोट 3 टाइम डबल कोट में असां का ॿी स्ट्रिंग था ठाहियूं, लेट्स से टाइम एंड टाइप वेट्स फॉर हाणे तव्हां ॾिसो त असां ही 6 लाइनुनि ते मुश्तमिल हिकिड़ो स्ट्रिंग क्रिएट कई आहे ऐं उहा डबल कोट्स में बंदि थियल आहे। उनखे जॾहिं असां प्रिंट कराईंदासीं उनजी डेटा टाइप त तव्हां ॾिठो त टाइम एंड टाइड वेट्स फॉर नन इहा 6 लाइनुनि ते इहा स्ट्रिंग प्रिंट थी वई ऐं हिन जो क्लास या डेटा टाइप ॿुधाई त स्ट्रिंग। दैट्स ऑल फॉर टुडे स्टूडेंट्स। नेक्स्ट क्लास में पाण फर्दर पाइथन जा के ॿिया टॉपिक्स सिखंदासीं।